पाछू 45 दिन ले आंदोलन करत विद्युत संविदा कर्मी मन बिना अनुमति रैली निकाल के सीएम निवास घेराव के करिस प्रयास, पुलिस करिस कार्रवाई, प्रमुख मन ला ले जाए गइस जेल। सांसद सुनील सोनी प्रेस कॉन्फ्रेंस करके राज्य के कांग्रेस सरकार ऊपर साधिस निशाना। सुनील सोनी कहिस, सड़क अउ राजमार्ग के शिलान्यास म लगाए गए रहिस सिरिफ सीएम भूपेश बघेल के फोटो, नइ लगाए गइस केंद्रीय मंत्री के तस्वीर। मंत्री कवासी लखमा के द्वारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बर करे गए अपशब्द के प्रयोग के बाद भाजपा दिखत हे आक्रोशित। दंतेवाड़ा म विरोध जतात हुए कवासी लखमा के करे गइस पुतला दहन। प्रदेश के दौरा म पहुंचे कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया केंद्रीय मंत्री मन के प्रवास के विषय म कहिस, समस्या के हल निकाले म प्रवास होही सफल। संगठन के बदलाव बर चुनाव ल बताइस अप्रस्तावित। कोयला संकट के बात कहत हुए बिजली चार गुना महंगा होए के मरकाम जताइस चिंता। केंद्र ऊपर वार करत हुए कहिस, मोदी सरकार के लापरवाही के कारण उपजिस कोयला संकट। आत्मानंद हिंदी माध्यम स्कूल म शिक्षक भर्ती म आइस बड़का मोड़। शिक्षक मन के प्रतिनियुक्ति म हाईकोर्ट लगाइस रोक। डेपुटेशन म बाहरी शिक्षक के नइ हो पाही प्रतिनियुक्ति। नवा रायपुर म किसान आंदोलन के समय होए किसान के मौत म आयोजक मन ल माने गइस मौत के जिम्मेदार। किसान मौत के दंडाधिकारी जांच होइस पूरा। गर्मी ल देखत हुए आंदोलन खत्म करे जाए के करे गइस अनुशंसा। सुकमा जिला म पुनः नरकोम ले प्रभावित होके एक नक्सली दंपत्ति समेत चार नक्सली मन पुलिस के आगू करिस सरेंडर। तीन हे 7 लाख के इनामी। खुशहाल जिंदगी जिए बर नक्सलवाद छोड़े के कहिस बात। कवर्धा के भोजली तालाब म अधजले अवस्था म मिलिस युवक के लाश। हत्या के बाद साक्ष्य छुपाए बर जलाए के आशंका। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।